जय जोहार संगवारी हो, मैं संतोष प्रकृति अउ छत्तीसगढ़ के मौसी संगवारी हो। आप मन ला मैं ह अभी राजश्री स्टूडियो में उपस्थित हों संगवारी हो, अउ यहाँ बड़े-बड़े कलाकार मन अभी आए हैं शूटिंग के लिए। तो आप मन जानत संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के खखरा बोदरा सब जानथो, लइका से लेकर सियान तक मन ह नहीं छोड़े संगवारी, सब जानथे एला। तो संगवारी हो, आओ दीदी से बात करथन, ओकर कला यात्रा कइसन ढंग ले रहिस हे, कइसन ढंग ले कला क्षेत्र में पहुँचिस, आओ ओकर ले गोठ बात करथन, ओकर जुबानी सुनथन संगवारी हो। हमर दीदी आहे अभी उपासना वैष्णव। जय जोहार दीदी। जय जोहार, जय जोहार। अउ मैं आज आए हूँ संतोष प्रकृति जी के यूट्यूब चैनल बर। जी, जी, जी। है ना? जी, जी, जी। नाम ला भुला जात हूँ, बहुत बड़े मतलब बीमारी चलत हे हमरा। अच्छा। का कहिथे ओला, शॉर्ट टाइम मेमोरी लॉस। हाँ, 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 हाँ। नाम ला भुला जात हूँ, चेहरा याद रहिथे। अच्छा। कब कोन ला कहाँ देखे हूँ, कैसे देखे हूँ, तेन मोर पूरा याद रहिथे। हाँ, हाँ। फिर नाम ला भुला जात हूँ, का हे, रोज 40-50 आदमी संग डेली मिलना, डेली काम। सही बात, सही बात। तेकर नाम में थोड़ा कंफ्यूजन हो जाथे, त पहिली देखत ही थों, कोई ओकर नाम लिही, त मैं ओकर नाम ला लूहूँ कि। अच्छा। त कोनो नाम लेथे नहीं, तन जानथों, हाँ, एकर नाम, हाँ, तन लेथों महूँ नाम ला। हाँ, मतलब त थोड़ा, हाँ, ओकर सेती भी थोड़ा प्रॉब्लम चलत हे। हाँ, हाँ। अब आप सब्बो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सब मन हमला कलाकार मन ला बहुत मया दुलार देथो, बहुत बढ़िया लगथे। आप मन के आशीर्वाद से आज जो भी हन, जी, जी। हन। तो दीदी, आप मन ह कब से कला के क्षेत्र में कदम रखे हो? अब मैं तो इसे कहना चाहिए, मोर जीन में, मतलब ब्लड में ही मोर, हाँ, खून में। खून में ही मतलब कलाकारी दौड़थे, काबर कि मोर पापा श्री जीपी रजक जी, अच्छा, हाँ। बहुत अच्छा कलाकार रहिस हे, जो चंदैनी गोंदा मंचस्थ करिस हे, अच्छा, लोरिक चंदा मंचस्थ करिस। अच्छा, अच्छा। मोर बहिनी रजनी रजक जी बहुत बढ़िया, बहुत अच्छा गायिका हे। हाँ। ए चैती सुने ती जाबो उतई के बाजार गाना, वो गाना ला मोर बहिनी गाए हे, रजनी रजक जी ह, अउ ओकर राइटर मोर पापा हे। मोर मइके उतई हरे, मैं उतई के रहइया हरौं। हाँ, हाँ। त मोर पापा के बहुत सुघर गाना हे, चैती सुने ती जाबो उतई के बाजार, किसम किसम के खाबो मिठाई अउ ले लेबो किसिया। हाँ। तो अइसन कलाकार परिवार के मैं लड़की हूँ, मोर पूरा परिवार कलाकार हे, पापा, बहिनी, माँ। मोर मम्मी रामायण मंडली में गाना गाथे, मोर दीदी गाना गाथे, अच्छा। बड़ी वाली बहिनी कत्थक में एमए करे हे, हाँ। अउ ओकर गुड़िया ह क्लासिकल में एमए करे हे खैरागढ़ यूनिवर्सिटी से। अच्छा। तो इसे पूरा कुल कलाकार परिवार से हूँ मैं ह। पर शुरू शुरू में महूँ ला अच्छा नहीं लगत रहिस कलाकारी ह। अच्छा। काबर छोटे छोटे रहन, त पापा 5 बजे रूस के हारमोनियम ला धर ले, वा, ऊ, सा, रे, गा, मा करे। अउ दिमाग खराब होय, छोटे रहन, हाँ, नींद पूरा नहीं होय। अउ चलो तुहू मन गाहू इसे कहे, त बड़ा गुस्सा हे। अच्छा। नहीं करों, नहीं करों कहूँ, त गाना नहीं गाता, चल नाच कहे। हाँ। त चल रे भाई, एक कुछ तो करे ला लगी, अब कलाकार घर पैदा होत त। बिल्कुल सही। तो शुरू में मैं बेसिकली डांसर रहे हूँ, डांस उस करत रहे हूँ। मोर पापा के प्रोग्राम रहिस हे तुलसी चौरा संस्था, हाँ। तो मैं बहुत प्रोग्राम करे हन। फिर धीरे धीरे फिर एक्टिंग लाइन में आते ऐसे ऐसे। अब शादी के बाद डांस वांस थोड़ा से जचे नहीं, मैं वैष्णव समाज में शादी करे हूँ। अच्छा। तो थोड़ा ब्राह्मण समाज में सब चीज ला अच्छा नहीं माने। थोड़ा मर्यादा है। हाँ, तो ओकरे कारण फिर एक्टिंग लाइन ला ज्यादा पकड़े हूँ, डांसिंग ला छोड़। तो आप मन ह बिंदास एक्टिंग करथो, पूरा जनमानस आप ला देखथे, पूरा छत्तीसगढ़ के साथ अन्य राज्य के मन देखथे। उर्वशी बहन सन बिंदास एक्टिंग, मतलब बिंदास एक्टिंग आप आज तक कोई महिला नहीं करे हे, जेमे आप दोनों करथो, तो कैसे लगथे? बिंदास गोबर में सना जाथो, चिखला में सना जाथो, तो कैसे लगथे? एकदम बढ़िया लगथे। हमन जब दोनों झन मैं उर्वशी होथन ना, हाँ। त अच्छा कूद कूद के झगड़ा करथन। कूद के लड़थो। अउ बताओ, वो थोकन ज्यादा झगड़ाहिन हे। अच्छा, वो? मैं थोकन कम हूँ। अच्छा। त मैं आघू ल चेता दे रहिथों, "देख बहिनी, ते मोला कम लड़बे, ज्यादा मत पटकबे।" मोला ज्यादा मत पटकबे कहिके। आघू ल पहले बता देथों भाई, ते मोला ज्यादा मत लड़बे, हाँ। कम लड़बे इसे कहिके। अच्छा। तो अब वो समय ना, असल में जब हम एक्टिंग करथन ना, तो हमन ला पता ही नहीं चले, करत करत कब हमन रियलिटी में चले जाथन, अब का गोबर में जाथन, त लद्दी में जाथन, त पानी में जाथन, त एक दूसर ला बोजथन, हाँ। बाद में भले एक दूसर के सनील पोछत रहिथन। हाँ, बाद में। I love you to के शूटिंग करत रहेन ना, तो मोला सही में पानी में बोर दिस वो। अच्छा का? हाँ, वैसे बोरत बोरत में गवा नाक काने पानी भर के दादा। हाँ, मैं कहेंव दादा थोकन बोर रहितेस त आज तो बोदरा बोदरा निकल गे रहिस कहिके। चलो, तो अच्छा लगथे, हाँ। तो बहनी, अभी का प्रोजेक्ट है? अभी का शूटिंग चलत है, कहाँ पे? अभी मोर शूटिंग चलत है यहाँ पे रायपुर में, तहीं बनबे मोर दुल्हनिया। हाँ, हाँ। तो वो पिक्चर के हमर निर्देशक हवय अभिषेक सिंह जी ह, हाँ, हाँ। जेन पिक्चर बनाइस हे दबंग दरोगा। हाँ, हाँ। अउ फिल्म में हीरोइन है निकृति चौहान अउ दिलेश साहू ह। तो अनिकृति के माँ के कैरेक्टर है मोर। अच्छा। माँ तो बनथों इसे में ह। अब अनिकृति के तो बहुत बार माँ बन गे हूँ। हाँ, हाँ। तो ओकरे माँ के कैरेक्टर है, तो शूटिंग वहाँ चलत हे अभी। अब 1 घंटा के यहाँ पे समय मांगिन तो फिर वहाँ से छुट्टी लेके यहाँ रियलिटी शो है अभी, हाँ, यहाँ रियलिटी शो है अभी। का नाम है आपके शो के, बताओ थोड़ा सा। छत्तीसगढ़ छालीवुड। हाँ, छत्तीसगढ़ छालीवुड रियलिटी शो यहाँ पे अभी शूट होने वाला है। और आप मन ला बहुत अच्छा अच्छा में कॉमेडी देखे ला मिलही, जैसे आप मन कपिल शो देखथो हिंदी में, हाँ, हाँ, वैसे यहाँ पे हमर छत्तीसगढ़िया कपिल शो है, समझ ले। हाँ। तो मैं आप मन ला छत्तीसगढ़ के जतका कॉमेडियन मन हे, ते मन ला अच्छा अच्छा कॉमेडी मन ला देखे के मौका मिलही। और मैं भी ये चैनल में आत हूँ होस्ट बन के, तो आप सब से झारा झारा नेवता है कि आप सब्बो झन ये चैनल ला लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू और ज्यादा से ज्यादा अपन मया दुलार दू। बहिनी, ते मोर संग गोठियात त कइसे लागिस या? एकदम बढ़िया लागिस या, त बने लागिस? या, त मोला त अइसे लागत हे जइसे कचरा संग गोठियावत हूँ कहिके। हाँ। पहली बार मिलेन बहिनी। हाँ, त का होगे त? मैं कहाँ राजिम के रहे या बेलटुकरी, अउ ते कहाँ उतई क्या? अरे, त नहीं देखे रहे, त का टीवी में नहीं देखे रहे हो भैया? देखे रहे, वो साक्षात भेंट अभी। अच्छा, प्रकट हो गए हूँ आज मैं ऐसे। प्रकट हो गए, बहिनी बोल लिए। अब ते बताबे, तोला कइसे लागिस मोर संग बात करके? वाह, मोला तो बड़ सुग्घर, मैं तो तरंत हो गए बहिनी। काबर आप जैसे बहिनी ल देख के दर्शन करके तरंत होना ही है। नहीं, एक कलाकार है, जब एक कलाकार से मिलथे तो दिल ऑटोमेटिक गदगद हो जाथे। हाँ। अउ बढ़िया लगथे। ये कलाकार घला, यहू हमर एक परिवार है। तो है। कलाकार एक समाज, एक परिवार होथे, है ना? हम तो ये सोचथन कलाकार, कोई पूछथे ना कौन समाज से है, तो हम तो कलाकार समाज से हैं। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हमर तो परिवार कलाकार है। हाँ। घर में कुछ होथे, छट्ठी, बरही, मरनी, कोई भी चीज, तो हमर जतका परिवार समाज के आदमी नहीं होत, हमर कलाकार भाई बहिनी मन खड़े हो जाथे। तबियत खराब हुई, कन अस्पताल में जाबो, एक फोन नहीं पहुँचे, वाह, पूरा हमर यूनिट पहुँच जाथे। घर में कुछ समस्या है, थाना ल घेरे बर पूरा हमर यही परिवार ह पहुँचथे। तो कलाकार परिवार हमर इतना एकता है छत्तीसगढ़ में, और बहुत सारा कलाकार हमर छत्तीसगढ़ में। मैं तो यही बोलथों, जतका प्रतिभावान कलाकार है, ओमन बिल्कुल अपन प्रतिभा ला आगे लाए, और आगे आके अपन प्रतिभा ला दिखाए। बिल्कुल, बिल्कुल। है कि नहीं भैया? अब पहली वइसे गाय कि काबर नाची बेटी हा, कि बेटी नाचना मना है। सब स्वतंत्र हो गया। अब स्वतंत्र है, आजकल तो इतना अच्छा अच्छा डेली एपिसोड आथे, तो इतना अच्छा अच्छा चैनल हो गए, इतना अच्छा अच्छा माध्यम हो गए, कलाकार मन अब आगे बढ़ सकत है। तो संकोच करे के जरूरत नहीं, जेन ला जउन आथे बिंदास नाचो, बिंदास गाओ, जउन ला जउन आथे बिंदास करो। करना चाहिए। काबर संगवारी हो, कहे गे हे ऊपर वाला पैदा करथे तो सब ला कला दे के भेजथे। हाँ। और वो जो है ऊपर ले आए हे ते अपन कला के उपयोग नहीं करी तो ऊपर में जाके डंडा खाही पक्का। काबर वो पता है कि मैं तोला अतका सुंदर कला धर के भेजे रहे हूँ, ते इसने आ गए यार। कम से कम वो दिखाना थी पृथ्वी में करके, है ना? तेकर सेती कलाकारी ला अपन दिखाना बहुत जरूरी है और डरे के बात नहीं है। और संगवारी हो, हमन दीदी संग गोठियान बड़ा अच्छा लागिस हे और मोला बहुत अच्छा लागिस हे। दीदी जय जोहार, धन्यवाद।